आशीर्वाद यहाँ सब दे रहल बानी एगो पगली हमरा प्यार में का दो पागल रहे हां उरा तो भागल रहे वो लास्ट में सुना दे लेकिन तनी भेगा लिया द सीधे कहे सब भाई लोग जितना लोग बा एके बात कहे ये बात कह के अमन खुश करे के बका कि चाल चले ले उतार अहर तुमको चले ले पार हमरे राजा जी मिजाज नृत्य होके के चाहिए प्रीति जी अंजलि जी गर्दा फार बाकी सबके अच्छा लगेगा कि चाल चल ले उतार अहर तुमको चले ले पार ए गुरुजी अब बाटे मोछी पसंद राजा बाज राजा चाल चल ले उतार हर हम को चले ले चाल चल ले उतार हर हम को चले ले बाटे मुझे पसंद मुझे पसंद राजा बाज राजा के लोग इहो बात सुने माई बहन लोग बैठल ए बात के ख्याल रखे के बाद इहो लोग सुनी धुन के हिसाब से का ऐसा रूपवा सजावा का होई ऐसा रूपवा सजावा का होई जब प्रेमी जब देखल चाहे तू करेलो नाही जब देखल चाहे तू करेलो नाही मन गुजरे ले जावे से गुरुजी रो तरह के चाहे वाला लोग बा हमार काम बा हम एक जगह रहो बाकी चारों तरफ तोहनी को देखा सब हिलावा ने हिलावा कि जब देखल चाहे तू करेलो नाही जब देखल चाहे तू करेलो नाही मन गुजरे नया जाने दौर से गजरा लगा कहो जब देखी लगे लड़का लोग हो भाई एक बार गीत रंगदारी वाला नु पसंद पड़ता लड़का लोग के एगो गीत है गोलू के तार कौन हिट होय रहे हो एगो गोलू के हिट होय रहे गीत और गोली वाला बंदूक वाला हां तो घर लड़का रंगदारी वाला पसंद करता रे कि खादी वाला कुर्ता पहने अरे ठेहुना के नीचे अब वो भर लोड पिस्टल को से डांडा के से डांडा के नीचे के कर भाखल बाटे जान हटी को तूने पाया के कर भाखल बाटे देह कोट में पाया के कर भाखल बाटे जान देह कोट में पाया सगरो चलो न चला पसंद रंगा बाज राजा के
तनी मेजर के कोड रही पति पत्नी के बीच की बात है। अंजलि देखिए बड़े भाई की तरफ से पुरस्कार आ गए, ये आशीर्वाद है, बहुत बहुत पुरस्कार बा। नमवा जान लेती तो बड़ा खुशी हुई। सोनू राय भैया परिवार के सदस्य बने रुआ। अच्छा तो छोटका भाई रुए है मैंने हमरा मिली के तो होने पति पत्नी के बीच के बात बाबू रे मौगी कहतिया अपना मर्दा से पति के राजा जी ई बताई जीरावा बहरा का करे जाए? थिएटर चलावे थिएटर चलावे जाए तो हमार का तू घरे रह के कटिया करियो। कटिया हम ना करब, पढ़ल लिखल है। तब का करबू? हम कलम चलाए ब्लॉक में पैखाना पास करेबू। औरत कलस के राजा जी बहरा रुआ का करे जाए? एगो बात सुनी अमरेंद्र भैया, औरत